तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे आज के हमर नवा वीडियो में। और आज जावत हवन हमन हा बिहाव के शॉपिंग करे बर डोंगरगढ़। तो आप जम्मो झन वीडियो में जुड़े रहू, देखू। और अभी बिहाव के सबका बूता काम मन चलते हे संगवारी हो। और अभी भी लेन देन खरीदारी एवं तो सबका बूता बचे हे। तो एक्का दुक्का बूता चलते हे। तो चलथन आज बिहाव के शॉपिंग से आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करथन। तो चलथन डोंगरगढ़। ये पापा बर छांटत हन ये वाले ला हमन ह। तो मोला थोड़ा नहीं परत हे। और दिखाओ ले, देखो। और एक ठो डिफरेंट टाइप का हे आया। Yes, yes. और कहाँ पुरहोतिया है। कपड़ा कैसे? हाँ भैया, कपड़ा निकाल दो। This is Bengali. और अंधार में थोड़ा समझ नहीं आ रहा, लाइट के मारे। कौन सा जल्दी सेलेक्ट करो? ये। और इसी बीच भाभी श्री कागमन कुर्ती का, बंगाली कुर्ती का। नहीं, रहने दे, रहने दे। ये वाला ठीक है, ये ठीक है, ये ठीक है। हाँ, वो वाले फिलहाल तो बाबा बर हमन लेवत हन बंगाली। दुकान के दिन देखने का। वन दिस, ये वाला सेलेक्ट करे, काबर कि नरम कपड़ा है, सॉफ्ट में, और तो कलर भी अच्छा लगा। ये पहले के बाद एक नंबर दिखी, भले अभी वीडियो में अच्छा नहीं दिखत है, लेकिन पहले के बाद बम लगे। ओके सर। और माही बर कुछ नहीं लेना है, काबर कि ओकर बर कपड़ा लेवा गे हे ना माही। ये तो आ वाले हरे हमेशा। बने रहे। तो अभी भी मोर बर छांटे हूँ ये वाले बंगाली ला, ये थे ये वाले, और आज चिकू चिकू करत हे और माई कुरिया म जा, और ये आ गया हमें माई कुरिया में, और इसको पहन के देखते हैं। 40 नंबर ला मांगता हूँ। मोर वाले कपड़ा हले देख कोई संगवारी हो, ढंग का टाइट सही से, और भाई के कपड़ा घलो फुल टाइट, तो थोड़ा सा बढ़नाक बढ़नाक वाले कपड़ा लेत हन अभी। और एक कोती माही हा, ये है तो हमारे हल्के फुल्के खात हे, और नए वाले बंडल लाए गए हे अभी भैया हा। अब वो लही, ओकर बाद ओकर मजा ल बताबो हमन ह कैसे थे। आज बिहाव के शॉपिंग में निकले हन हमन ह। और दुल्हिन बर तो ले डरे हन, नोनी बर। त फिलहाल बचे हे मोरो भाई के पास, दोनों झन के बचे हे। ओकर बाद ओके। बीच में 5 रुपये वाली सामग्री खाते हुए हमारे बड़े भाई। का देखत है भाई? का देखत है? ये है, ये अपन मौसी के फराक ला तीरत हे माही ह। ये ओकर मौसा हे दे, खड़े हे। ओ, वो बड़े पापा हे वो, एतिया। चल। एतिया, एतिया, एतिया। चल निकल, निकल, निकल बाहर निकल। अरे गिर जाही रे। संगवारी हो, एती लेवई देवई चलत हे हमर मन के। अब अभी हमन मानसरोवर डोंगरगढ़ में हवन। और रंग रंग के का का हेकरत हे। हाँ, और ये माही के दोस्त। मस्त है ना माही? हाँ, ये का? ये कोन हरे? ये कोन हरे? ये कोन हरे? विद्या हरे? ये चंचल है का? एक ते कनी असन लगत हे। मैं का जानूँ कोन हरे? अरे नानी पुरानी मन आथे, तहन हमर मन के दाल निकल ले, उही मन हाथे सांट सांट के लेथे आशा ह। ये हे। और दुकान वाले चूना लगाते हुए भाभी जी, सस्ता करवा करवा के। और पूजा घलो भिड़े बिचारी नंगत ओदे लेबर। अउ मौली कहाँ हे? अउ मैं मौली ल खोजत हूँ, मौली ह गायब हो गए हे। वो मौली चल दे वहाँ दे। वहाँ दे। यहाँ दे हे मौली ह। एकर मारे लस खावेगा। ये मेरा भतीजी न। चाचा। मौली। ए मौली। मौली। चल, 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 खड़े हो जा, खड़े हो जा, खड़े हो जा। बिहाव के कपड़ा तो लेवई ह एक नंबर के बेकार काम हरे, काबर कि इतना लस खाए सन लगत हे घाम में ऊपर से, और ये नानचुन ह तो फुल मस्ती के मूड में हे, और ये ह दोनों झन ला कोई मतलब नहीं हे। और पेमेंट करने वाले बाबा जी फुल टेंशन, और महू ला, काबर कि महू गिनत जात हे, और महू गिनत जात हे। और आज हमर बुआ ह भी आइस हे बिचारी, तो लाइल कोई नहीं गए, पता नहीं कोई नहीं गए, कोई नहीं गए, कोई नहीं गए कथे दे। वो मन आठ नौ झन आथे, दिक्कत नहीं मारे, तो मन ह लाए बर भाई के पानी कानी धरे नहीं धरे से लस कर दे। हाँ, वो मुहूर्त लगा। भाई के उहाँ घर जाके तुरंत मोला लाए जा लगे संगवारी रामटोला। दे दे, दे दे, इतनी कर दे यार। मानसरोवर डोंगरगढ़ के मंझोत में बसे हवे कपड़ा दुकान, जहाँ रंग रंग के सामग्री मिलथे, कपड़ा चुन्नी सबो चीज यहाँ होथे। और पता नहीं का ले ला हे ते टूरी मन ह। मैं तो दिखात हूँ दुकान। ये टूरी कर एक अलमारी कपड़ा रखाए, तहूँ ले कपड़ा ले संगी खींच के, अउ रंग रंग के कपड़ा लेते छे है। तो ते कब पहिन डाल बोलो? अरे, चौथा दिन दे दूंगा। ये चौथे के शॉपिंग होत संगवारी हो। रख ना, वो बेचारी दिखा दे। ये ते दिखा ना। इधर कैमरा मत दिखा। हाँ, तो डहरे दिखात हूँ, तो डहरे दिखात हूँ। हमें छमे मन दिखात हूँ। तो बंद करेंगे, उसके बाद दिखाएंगे। एक खतरा लगत हे। ओकर जब एक ले हे, इसने कलर में साड़ी, बहुत मस्त हे साड़ी। तीन कोरी 1 रुपया के, तीन कोरी के। 1800। मैं जाना थे। ले ना रब ले, ले ना वो। मोला तो अस्कट लग गए संगवारी हो, लेत लेत। काला गोठियाबे। ये है खतरा टाइप के साड़ी और एती बैठे हैं माही है, मौली है। बिचारी अहू लस खा के मंगाथे, का करी? ये पेमेंट करे लगिस हे। पेमेंट करे ला मैं पैसा नहीं देंव, कहि देंव त। चिल्लर पार्टी लोग हमारे पापड़ी खाते हुए। इतनी चूड़ी फटक ले भाई, जो भाई चलती। एकर मन के लेवई, अरे मैं का कथाव लस खा गे हूँ। सबसे ज़्यादा मजा आथे ये दोनों झन ला, जे डेली दरई बुता करत हे। ये सफेद है और इसमें ना मल्टी कलर है, गाजरी का फ्लेवर है फिनिशिंग, है ना? तो एमे में सेट कर। संगवारी हो, अभी चूड़ी दुकान में आ हन। ऐसे मत करना गंदा, हाँ? हमें हाँ, पापड़ी खात हो, ये मन चूड़ी लेथे मरमारे दे। और सजन को खात हे संगवारी हो, बिहने खाहन, वो भी अप्पे, अप्पे खा के निकले हवन चुप्पे। और माही बर लेहे पापड़ी ते कोई नहीं देथे माही में। बेचारी हा काबर के ओकरे पापड़ी लेहे ना, वो हमन सब झन छोड़त हन। ये लगत बिहाव शॉपिंग खतरनाक। ये तरह के खतरा। ले, ले, रब ले, चूड़ी फाटा लेवा भाई। अगले जनम मुझे बिटिया ही कीजो। मोर चूड़ी। ये एकदम का सामग्री ले मिलता है। रंग रंग के पहले को ओढ़े के हैं? चलो ठीक है संगवारी हो, अभी अब बने रहो वीडियो। हाँ, ले, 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 हाँ। मैं ले रहा हूँ घड़ी, घड़ी मतलब घड़ी, घड़ी ले रहा हूँ। हमन सेल में, सेल डोंगरगढ़ के जी महासेल, और आप आए, हमें खुशी हुई, आपके पधारने का धन्यवाद। ऐसे धन्यवाद नहीं कबे भैया, अभी पैसा भी ढीला करबो भले करता, कबे से कभी सामान लेना है दे। वो घड़ी मन समझ में नहीं आ संगवारी हो, तब पकड़ अरवा है और पूरा कंजात नायक लो है। कते ले होते समझ में, मोला एदे अच्छा लगत हे। अउ एदे ह जे, ये वाला देखो, जो पब्लिक ले बढ़ जाथे ते वाले, वो वाला ठीक लगत लगे बा तो। फिर कते लिया जाए, मेरे को समझ में नहीं आ रहा है। ये ठीक, this is my choice। ए माही, ए पूजा, देख, ये फाइनली करथन। हाँ, बने लगत। हाँ? ना, झिल्ली में पैक करवाते हैं। हाँ, झिल्ली में पैक हो जाही ना। ये दे, झिल्ली हवे, पैक कर। तो संगवारी हो, मैं ले रहा हूँ, का बोलते हैं, वॉच। और बैकग्राउंड में देखथन अभी तो मजा ही। ए मौली, ये तो सिल्वर वाले ले। ये पूरा, ये बास्केट के पूरा सामान मन ल तहस नहस करे में भिड़े हे। कहीं कहा सफेदे छत बने दिखथे। चिराग हे वो। अउ मैं खेत जात हूँ, त मोर बर हाथ बर दस्ताना लेके दे, परहा लगाए बर। चलाते ना स्कूटी टिका ओकरे बर ले हूँ। एकदम हाँ। टीप जाथे हाथ हा। स्कूटी चलात हूँ, मैं स्कूटी चलात हूँ, तब मोर बर ये वाले लेथे ना। और ये अभी ये बना के तीनों झन ले लो आके, ये तमाशा के लिए। चल हो गया, ले वही घड़ी। का हरे माही, एकर नाम बता, एकर नाम बता। का हरे है? का हरे ओकर नाम? का नाम? नहीं, वो गंवा डरबे। नाम बता ना ओकर। हाँ, चल, चल, तहूँ उठ, चल। अब फाइनली हो गया नाश्ता पानी, नाश्ता पानी बाद चलेंगे घर। काबर के एकदम लस खाए से लगे सामान वामान लेवई में, और एक गाड़ी सामान हो गया। संगवारी हो, वीडियो ले जरा से देखो, आप जरूर से निवेदन है, और वीडियो कैसे लगी तो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, और जब मुझे लगे तो पकड़ा दो। और मोर समोसा खाए नहीं खाते, तो मैं पीने वाला हूँ स्प्राइट। ये रहे स्प्राइट और भाई खा कहीं नहीं खा। खबरी माही संगवारी, मजा आथे आज खाए पिए में। चलो, त महूँ खा लेथों, खात खात मैं वीडियो नहीं बना सकूँ, त बाय बाय।